भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। बीएफए के दिन साहेबगंज बाजार भक्ति भाव में सराबोर हो गईल रहे। आखिर ऐसन होखो काहे ना। आज श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी के 137वां जन्मोत्सव समारोह धूमधाम से मनावल गईल। उनका जन्मोत्सव पर भव्य शोभा यात्रा निकालल गईल। शोभा यात्रा सत्संग केंद्र से चल के बाजार में घूमल आ फेरू वापस लौट गईल। ओकरा बाद सत्संग केंद्र परिसर में धर्म सभा भइल। धर्म सभा के अध्यक्षता मुकुंद प्रसाद सेनापति कैलन। एह दौरान धर्म सभा में प्रार्थना आ भजन कीर्तन में लोग लीन हो गईल। एह दौरान आनंद बाजार आ मातृ सम्मेलन के भी आयोजन भइल। धर्म सभा में ऋत्विक गजेंद्र प्रसाद सिंह, सच्चा सिंह, राजकिशोर सिंह, लखेंद्र चौधरी, सुरेश प्रसाद, संयोजक रामनाथ सिंह, अधरियु दूरदर्शन पटना के महेश प्रसाद लिम्का, अछेलाल प्रसाद, लक्ष्मण प्रसाद सोनी, डॉक्टर रामपुकार वर्मा, सुरेंद्र राम, शंभू साहा, विजय शाह भाग लिहलन। देखी खबर विस्तार से। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।